वठ मुझो खा पी टोड़े छदी गिट्टा ही खराब करे छदी की मुठी केड़ो खाब खूबसूरत यहाँ से है वठ रंगीला अम्मा के भी जवाब तो बटे खट्टू वठ हेड़ा सिंखरा सिंखरा समारे मुझो खा पी टोड़े छदी उछले सलमा मुझे मस मस खाप में आई चटा असांजी रिंड जबर विञाए छॾी किनी मुंडी हे वरी नवाब जा पुट सुता पिया ईअं कीअं तव्हांखे सुम्हण जी दसो तव्हां कहिड़े वरी मां कीअं सुम्हण जी हुनर फिटाई न असां तुंहिंजो कहिड़ो न कयो 50 चकर चयो त मां तव्हां हुन सां सुम्हो किकिरे सां प्रभु अम्मा खे दादरू ॾींदुसि चिड़ाई छो बचायो अदा अदा ओदा ननुड़ो अदा निभागो पुट जायम टे निभागा पालियम सॼो हाणे छॼो जहिड़े के निभाग लायो वञो गाह ते छॼो ॾियो गे हाणे तव्हां छॼो चोटा वेठम कुचो उथो हाणे वञो टई वञो वञे गाह करे अचो उथो वञो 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 टई हलो यार रही कहिड़ा तूं बुझा ओमा उन खावर तू 100,000 इंचिया जा हां बगो उनके ना मानिदस अचो पिरो गिरो ने बेचारे गरीब बचे अचो कुटायो कोने के हाने वनो उठो गुड सही सुरी लो बा मा वठने हां वठो साथ चुप कयो हे अचे भी वयो पर होशियारी सा सफा गुंडा थी दिखारजो रमो अच जा जल्दी ये ना कर मोचड़ा खाऊं अमो हे दिमाग हुंडो लगा दो अरे चुप कर रूल पापा ये पंजो किन्नी शिकन लुका जो वो ढक मता न्याणी जो हां फाटी पे ढक मु चंका बनो बताओ घर पुजी वने अरे यार अच जा टाइम था आहा उस्ताद सतोरे अंगर उहे पठान सा जो याद कंदो मुखे कम्मा मां वणा दो मां गा वठण दो न्या अरे न बड़े सफा सुफी कंदो सा वणो होशियार क्यों हलो